नमस्कार। हाजर हूं मैं इण सुरीली जात्रा रो जातरू जफर खान सिंधी। लोक कहावतां रे खुलासे आळे इण कार्यक्रम रे मांय घणे मान सर आंख्यां माथे और पलक पांवडां बिछायर म्हे आपरो स्वागत करां। और चालतां चालतां कीं बहुत लोकप्रिय लोक कहावतां आपरी निजर। आड़ू ने टक्को दे देणो, पण अक्कल नी देणी। उज्जड़ और गंवार व्यक्ति जो वे ना, उणने पयो टक्को भलां ही दे देणो, पण बडेरा कहता कि ऐड़े मिनख ने सीख कदे ही नी देणी। आडे दिन खाती लापसी, जापे में खावे गाट। मतलब सामान्य दिनां में तो गेहूं तर माल मलीदा जीमती, पण जापे में, प्रसव काल में जद पौष्टिक आहार री जरूरत ज्यादा विया करे, उण टेम घाट जैड़ो अति साधारण भोजन जीमे। मतलब ओ है इणरो के सर्वथा ऊंधा कामकाज करना। आडे दिन रंगी चंगी, बार त्योहार फिरे नंगी। इणरो आशय ओ है के यूं तो सदा सजी संवरी रेवे, पण बार त्योहार जद भी घर में कामकाज पड़े तो फाट्योड़ा जूना पुराणा गाबा पैरने फिरे मिनखां रे सामी। मतलब घर रो भूंडो कीकर लगावणो वे, वो यां हूं सीख सको। बूढ़ियां कनूं आ भी सुणता भायां के आथण वाई को मेह अर पावणो रीतो कोनी जावे। मतलब के सिंझ्या री बखत रा जे आभो घटाटोप छाई गयो वे बादळां हूं, तो वो बरस्यां बिना हरगिज नी रहे। अर आथण री पौर रा जे घर में मेहमान आई गया वे, पावणा पधार गया वे, तो वे बिना जीमियां नी जा। आ बात ही घणी गिनार जोग के आप आपकी रोटियां नीचे से खीरा देवे। सब आप आपरी रोटियां ने नीचे आंच दिया करे। इणरो आशय ओ है भायां के हर मिनख खुद री स्वार्थ पूर्ति रे वास्ते हर संभव जतन कर सके है। काची तो कुण जीमे। खुद री खाज तो खुद रे हाथां हीज भांगे। मतलब खुद री खुजली खुद रे हाथों ही चोखी तरह खुजलाई जा सके है। अर आ कहावत भी घणी चावी के आपकी गए को धोखो कोनी, जेठ की रहे को धोखो है। देराणियां जेठाणियां रे आपस री तकरार कोई आज री या नवी बात कोनी, आ तो जुगां जूनी बात है। वियो कांई के देराणी अर जेठाणी दोनां ने सासू नवलखो हार घड़ार दियो, एक सरीखो, एक वजन रो। पण बदकिस्मती आ ही कि देराणी रो हार कोई आंख्यां मांयूं काजळ सारे ज्यूं सार लेग्यो। जेठाणी रो तो संभाळ र मांय मेलियोड़ो हो। इण वास्ते देराणी ने खुद री चीज गुमण रो या चोरी जावण रो इत्तो दुख कोनी, जित्तो दुख जेठाणी रो नवलखो हार रह कीकर गियो। जेठाणी रो नवलखो हार ही चोरी जावतो तो उणने इत्तो दुख नी होतो, जित्तो खुद रे नवलखे हार रे चोरी जावण रो दुख हो। जद आ कहावत कहीजी वे ना के आपकी गए को धोखो कोनी, जेठ की रहे को धोखो है।